तो संत रूपी समाज गंगा के यही तीर तीर हम। अरे संत रूपी समाज गंगा के यही तीर तीर हम। अरे तुमन हमर दाई ददा, अरे परत हो सभी के पाँव। अरे लाख चौरासी मानुष तन लकी भोगती भोगती के पाए हन। हेलो। अरे लाख चौरासी मानुष तन लकी भोगती भोगती के पाए हन। अरे दुनिया में आए बर तो आगेन भैया गोपाल। अरे राम के नाम ला भुलाए। मैं तो बहुत सारा अउ कही पड़ते, लेकिन समय के देखते हालत में शॉर्टकट में जात हूँ। ये भैया गोपाल, ए भैया गोपाल, मैं बहुत सारा चिल्ला परे भाई, मोर से गलती होइस, क्षमा चाहत हूँ। लेकिन भैया मोर दाई, मोर भाई बहिनी मन, गोपाल भैया तोर मुँह ताकत हे गा। एला अभी ले बताते निकुम वाले भाई दाई मन ह, सुते बर खटिया मस्त लगा दे रहते, सो जाते बेचारा। एला बोला है सोए बर कि नाचा ड्रामा देखा बर। ये अरे ते नाचा करे ला हस कि नाटक करे ला हस कि तमाशा करे ला हस? एतिया। हाँ, हाँ। मोर दाई भाई बहिनी मन का कहत हे? का कहत हे? तोर मुंह ताकत हे। ले, ताकत हे। हाँ। ले, ताको। अरे ताको नहीं, ओला झांको, झांको। हाँ, सुनाए लगी भैया। हाँ। ये गोपाल। हाँ, हाँ। धन हमर तकदीर भैया। हाँ, हाँ। धन हमर किस्मत भैया। हाँ। अतका बड़ संत समाज में गंगा के दर्शन करे के मौका मिल गे भैया। हाँ, मोर भाई। एमन गंगा ए। हाँ भैया। या बे बीड़ी पीते ते घलो गंगा ए। हाँ भैया। एमन टोपी लगा हे, ढकनी ते मन हा। यहू मन गंगा ए भैया। अइसन गंगा नहीं रहे भैया। भैया। हाँ। गोपाल। हाँ। तैं नहीं जान पाए। जल रूपी गंगा ल गंगा नहीं कहे गा। हाँ मोर भाई। संत समाज रूपी बढ़ के गंगा इस दुनिया में कोई गंगा नहीं मोर भाई। नहीं है। एक गंगा के दर्शन करे बर इलाहाबाद गंगा, काशी, तीरथ धाम जाथन भैया। हाँ भाई। और यही गंगा के दर्शन करके आथन भाई गोपाल। हाँ। है कि नहीं? हाँ। भैया गोपाल, हाँ। सुनई ल तलन बंद करना ठीक नहीं, मोर दाई भाई मन कही डन के बर। हाँ, हाँ। लेकिन टाइम ल देख के तहूँ कुछ मत कहा। हाँ, हाँ। अरे दुनिया के चारी चुगली करे से पाप हे। हाँ, हाँ। हे नहीं? सही बात। भगवान भजन करे में कोई पाप नहीं। कोई पाप नहीं। पर भगवान के भजन करइया अइसे शायद बहुत कम मिलथे। हाँ, हाँ। मात्र दुनिया में यही लगे चारी चुगली के निंदा में फंसे। हाँ मोर भाई। ते अपने आप ला देख ले कि का में फंसे तेला। हाँ मोर संगवारी। जंजाल में। हाँ। बाहिर राख, खेत ला राख, घर ला राख, अउ गरवा ल राख। हाँ। आखिरी में तोर शरीर भी राख हो जाही गोपाल। राख हो जाही मोर भैया। पर भगवान भजन करे प्रयास कर ले भैया। हाँ मोर भाई। ते तो भुला गेस माया के जंजाल में। हाँ मोर भैया। पर माया का कथे सुनत रहिबे। का कथे मोर भाई? हाँ। अरे माया बजरिया माय किंजरत किंजरत, भैया। अरे माया बजरिया माय किंजरत किंजरत, अरे जिंदगी कैसे पहाई गा। अरे मोर माटी रंग काया, ढेला साही गुर जाई गा, तोरी कंचन जैसे काया। ढेला साही गुर जाई गा, तोरी कंचन जैसे काया। माया बजरिया में किंजरत किंजरत, माया बजरिया में किंजरत किंजरत, जिंदगी कैसे पहाई गा तोरे माटी रंग काया। ये ढेला सही घुर जाही गा तोरे कंचन जस काया। ढेला सही घुर जाही गा तोरे कंचन जस काया। ढेला सही घुर जाही गा तोरे कंचन जस काया। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे चला। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे चला। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे चला। बांध के आए जगत में, हाथ पसारे जाना। तू भरी ले हंसी गोठिया ले, फिर पाछे पछताना। भरी ले हंस गोठिया ले, फिर पाछे पछताना। जियत भरी ले हंसी गोठिया ले, फिर पाछे पछताना। भरी ले हंस गोठिया ले, फिर पाछे पछताना। ये जिंदगी के नहीं है ठिकाना, ये जिंदगी के नहीं है ठिकाना। फिर माटी में मिल जाना चूल्हा माटी हे गा। भैया गोपाल। हाँ। जीवन में कोई ठिकाना नहीं भैया। नहीं है मोर भैया। आज अतका बड़ संत समाज रूपी गंगा के दर्शन करे के मौका मिले भैया। हाँ मोर भाई। इसी ला मत भूले भैया। हाँ। परंपरा से आत हे, हमर संगवारी भाई मन बड़ बड़ समझात हे। हाँ, हाँ। है नहीं? नहीं तो ये चीज ला भूल जाबे। अरे ढेला सही घुरी जाही गा तोर कंचन जैसी गा। ढेला सही घुर जाही गा तोर कंचन जस काया। ढेला सही घुर जाही गा तोर कंचन। माया बजरिया में किंजरत किंजरत, माया बजरिया में किंजरत किंजरत, जिंदगी कैसे पहाई गा मोर कंचन। ढेला साही घुर जाही गा तोर। ए भैया गोपाल। हाँ, हाँ। हमन टाइम पास करबो ना, हाँ। तो हमर भैया मन ह अउ, हाँ, हमर दाई मन रोसा जाही। हाँ, हाँ, हाँ। काबर हमर गांव में देखथो ना, हाँ। माहौल खराब रथे। हाँ मोर भैया। जगह जगह भट्ठी होगे ना, हाँ, हाँ। हमर भैया मन बदे नहीं। हाँ। त रोकथाम करे बर कैसे करबो? ये रोकथाम करे के लिए महिला कमांडो ल बुलाथन मोर भाई। ये बात, हाँ। चुपचाप रहा, हाँ। वार्निंग दे रहे मास्टर ह, हाँ। जरूर पहुंच जाए। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।